मिट्टैगी नुपीना सेनबा फनेक्सी अरीब लाइरिक खरदा फानिक हाइना हाइरमसु थेनै करिगी फानिक कौबनो हाइरदी नुपीगी हक्चांगी अनिक्प सरुकपु फाजल्ले हाइदना थबाक अनिक्प सरुकपु फाजल्ले हाइदना फानिक कौवे अदुना फनेक्से मसी चैरैने चरै फनेक्ने चरै हाइबदी चै अमम युंगकांदा फी हौरक मतमदा चैना लैरगा चै अनिखक युंगकांदा लंगना लैरकांदा फी हौवे चैदा लैरगा साबा फीने अदुना चैरै फी हेबने देदी चरै फी लाए फनेक ओइना सिन्नरे फनेक ओइना सिजनरकांदा अइखोइना थौरम तौरप मतमदा मरु ओइना लाइगी थौरम तौरपदा असी अनागी थौरम तौरपदा पुंगौ फनेक हाइबा मै खोइ सिने पुंगौ फनेक हाइबदी करिनो हाइद पुमनमक ngौबा पुममाइदि पुमनमक ngौवैदि ngौबा पुंगौ ngौबाबु इसेंग सेंगबदी पुंगौ फनेक हाइदना कौई माइबी सिंगना सेटनरिबा अखोइगी फनेक तो सुमाइन तौदना मचूसे पुंगौ ngौबा मपान याउदना लेरबा मसिगी सि पुंगौ ngौबा सिगी मसक्सिने अदुबु मतमगी मतुंगिना पुंगौ फनेक आइना हाइरागा मखन मखन अखोइगी मचूगी फनेक मयेक थोक्तबा फनेक सिंग अंगांगबा खंगदे मथंग मथंग अखोइना से मचू पुनमकी मछिगुंबा मखलगी दैदी अखोइगी मपान याउदबा लैरैसिदा अखोइगी असंगबना चिंबा मखन मखनगी फनेक मयामसे लोइनमक पुंगौ फनेक हाइदना हाइरेनी मसी इसेंग सेंगबदी वाहीसिना लौब तारगदी पुंगौ फनेक हाइरदी पुनमक ngौबम थोकपनी अदुगा सिना मयांगदगी आसामदगी लंग लौरुरकांदा लंगी ललोन टिक तौरकांदा साराकांदा मयांग लंग हाइना मयांग लंग फनेक हाइदना मयांग लंग साबा फनेक हाइना खंगाकांदे मयांग लंग फनेक हाइरदी पुंगौ फनेक सिगी अतोप ममिंग दौना सिनखरे करिगिदमक्ता अंगौबा सेटपनो हाइदे अंगौबा सेटपसे हुजिक्ति माइबी खतना सेले अइखोइना कनानासु माइबी नतबा अतोपना पुंगौ ngौबा पुंगौ फनेक से सेट्रे वाहीदु खक लौरगा पुंगौ दु नुंगाइरतना मयांग लंग फनेक हाइना हाइरे अदुगा मदुदा तौरिदी पुंगौ फनेक नि मचू ओनखिबने करिगिदमक्ता मसिगुंबा तौरिबनो हाइरगदी मयेक थोक्तबा मयेक हत्तबा मखलगी फनेकती केबदे सिंगदे मोइद अचंबा फनेक कनागुंबा मगी सीबा मतमदा अइखोइना केना चटपा हौनदी यामना सना लुपा सीदना कोटना लिक लई तौदना चलगदी नुंगाइबा फोंदोकपदा सिंगे कनागुंबा युम अमगी कनागुंबा मी अमा लैतबा मतमदा अहल लैतबनिनने अइखोइ सना लुपा सीदे लिकोन सीदे हाइनबा यावे मरमदे अके अमौ थादोई हाइबनी खुयुम लाइगी मनाक्ता चंगकपदसु अइदी ख्वाइदगी तोलबा ख्वाइदगी खंगजेदबा अके अमौ करिगुंबमता पामद्रबा मपु मागी थौजाल तबु पामबा माकी नुंसी मिरेंगदुदबु खौरांजबने पुमनमक्तो अइना लोइना ताइबंगे अकेबा हाइबदो थादोए हाइबा मदुगी तांकक्तो यौना उत्पा ngamnanaba फिजोंदा अइखोइगी अके अमोगी पोतो थादोकपगी दमक्ता मयांगन पुंगौ फनेकसे सेटपनेबा अदु मतंगी मतुंगिना सुम पुंगौ ngौबदुदगी खजिक्तंग अमुक संगे उरैरोमग संगदना मदगिदी नहा ओइरिङैदना उरैरोमदो खरा याकना हेक संगी अहल ओइरगना खरा पाना संगी खरा सुम लैरगना पुंगौ ngौरई मरमदी मखल मचू सेटपदी वाखल मचू
ꯂꯩꯌꯦ ꯅꯍꯥ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯆꯨꯒꯤ ꯋꯥꯈꯜ ꯈꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯐꯤꯖꯣꯜꯅ ꯇꯥꯛꯑꯦ ꯃꯗꯨꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯁꯤꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗ ꯑꯋꯥꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄ ꯑꯀꯦ ꯑꯃꯧ ꯌꯥꯎꯗꯕ ꯊꯧꯔꯝꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯄꯅꯦ ꯈꯣꯏꯌꯨꯝ ꯂꯥꯏꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯕ ꯃꯇꯝꯗꯁꯨ ꯑꯩ ꯑꯀꯦ ꯑꯃꯧ ꯇꯥꯏꯕꯪꯒꯤ ꯂꯣꯏꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯕꯅꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯂꯥꯛꯑꯕ ꯃꯇꯝꯗ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯃꯌꯥꯝ ꯃꯁꯤ ꯁꯦꯠꯄꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤꯇꯣꯞ ꯂꯥꯏꯅꯤꯡ ꯆꯪꯉꯕ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯄꯒꯤ ꯁꯤ ꯇꯧꯋꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯅꯅꯥꯏꯒꯤ ꯅꯅꯥꯏꯅꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯅ ꯅꯤꯡꯉꯤꯕ ꯂꯥꯏ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯏ ꯑꯣꯏꯅ ꯆꯪꯕꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯑꯀꯦ ꯑꯃꯧ ꯃꯤꯠ ꯊꯛꯍꯟꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯆꯪꯕ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯎꯠꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯤꯔꯣꯟ ꯅꯣꯜꯂꯨꯛꯄꯅꯤ ꯃꯤꯔꯣꯟ ꯍꯥꯏꯔꯒ ꯚꯛꯇꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅ ꯃꯥꯡꯗ ꯊꯥꯔꯀꯥꯟꯗ ꯅꯣꯜꯂꯨꯛꯄ ꯃꯉꯣꯟꯗ ꯆꯪꯖꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅ ꯃꯥꯡꯗ ꯊꯥꯔꯀꯥꯟꯗ ꯂꯥꯛꯄꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤꯇꯩꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗꯗꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗꯗꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯂꯥꯏ ꯌꯥꯎꯔꯒꯁꯨ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯄꯥꯟꯗꯝꯗꯨ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯥꯒꯤ ꯃꯄꯨꯡ ꯑꯣꯏꯕ ꯃꯍꯥꯎꯗꯨ ꯃꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯇꯦ ꯃꯌꯦꯛ ꯅꯥꯏꯕ ꯁꯦꯠꯂꯦ ꯂꯤꯛ ꯀꯣꯟ ꯁꯤꯌꯦ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯂꯨꯍꯣꯡꯕꯗꯗꯤ ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯅꯨꯄꯤꯅ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯅꯗꯦ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯄꯗꯨꯗꯤ ꯑꯋꯥ ꯑꯅꯥꯒꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯅ ꯃꯌꯥꯝꯅ ꯈꯟꯅꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯁꯦꯡꯕꯗꯤ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯂꯒ ꯍꯦꯛꯇ ꯑꯋꯥ ꯑꯅꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇꯦ ꯑꯀꯦ ꯑꯃꯧ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯦ ꯅꯪꯒꯤ ꯑꯋꯥꯕꯗꯨꯗ ꯑꯩꯁꯨ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯔꯤꯌꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯁꯤꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗ ꯑꯗꯨ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯔꯝꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯇꯥꯟꯕ ꯅꯠꯇꯕ ꯂꯥꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯂꯥꯛꯄ ꯑꯁꯤ ꯑꯅꯥꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯅ ꯆꯤꯡꯕ ꯃꯇꯝꯗ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯂꯤꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯁꯦ ꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯇꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯈꯣꯏꯌꯨꯝ ꯂꯥꯏꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯅꯦ ꯄꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯅꯤꯡꯕꯅꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯃꯄꯥꯏ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯋꯥ ꯁꯛꯂꯣꯟ ꯄꯨꯅ ꯆꯪꯒꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯂꯩꯇꯦ ꯃꯃꯥ ꯃꯄꯥꯗꯨꯅ ꯃꯆꯥ ꯃꯁꯨꯗꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯅꯣꯛꯈꯦꯗꯅ ꯂꯩꯔꯤꯕꯗꯨ ꯎꯔꯒ ꯃꯣꯏꯗ ꯍꯔꯥꯎꯖꯔꯤꯕꯅꯤ ꯋꯥꯔꯒ ꯃꯗꯨ ꯃꯆꯥꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯋꯥꯔꯀꯥꯟꯗ ꯃꯣꯏꯁꯨ ꯋꯥꯔꯤꯅꯦꯕ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯥꯏꯅꯒꯤ ꯑꯔꯤꯕꯗꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯥꯏ ꯈꯨꯔꯨꯝꯕ ꯆꯪꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯀꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯂꯩꯔꯝꯗꯦ ꯑꯗꯨ ꯑꯋꯥ ꯑꯅꯥ ꯑꯁꯤ ꯑꯅꯥꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯗꯗꯤ ꯄꯨꯡꯉꯧ ꯐꯅꯦꯛ ꯁꯦꯠꯀꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯦ